माँ। हाँ बेटा। जाऊँ मैं। आज इतनी बखत है? थोड़ा और काम था मन्ने। फेर रोटी तो खा जांदे। बना ली। बनाण में के टेम लागेगा? इब बना दूँ 2 मिनट में। रहण दे, फिर तो मैं उड़ै ही खा ल्यूँगा। बेटा, जाणा हो जब बखत बता दिया करे, ये बाहर किसी रोटी खागा? खा ल्यूँगा मैं। रजनी बेटा, तू ध्यान राख्या कर इसका, यो तो कोनी कहवै अक मेरे ती रोटी बना द्यो। ठीक सै माँ। इसने भी खून पी लिया। के बात है? अड़ै चूल्हा आगै धरया तू, ये डुड्डू नै बंद कर दिया करे, कौड़ो ढार में बैठ के पी लिया करे, या बहू घूंघट में दुखी होई रह। मैं के आट लाऊं हूँ, अर बोल देंदी, मैं तो उठ लेंदा। अच्छा, बहू तन्नै न्यू कहवैगी अक बाबू उठिए अड़ै तै, जब खड़े होइए। अर आग बळ रही थी अर घाम लिकड़ रह्या था, मन्नै सोची आड़ै थोड़ी घामड़ी ला ल्यूँ अर आड़ै हुक्का पी ल्यूँ। फेर अड़ै चूल्हा आगै बहू काम करै सै, अर वा घूंघट में दुखी होई रह सारा दिन। अड़ै धरया रहेगा। अच्छा मेरे मालिक, गलती होगी, जाऊं सूं। ना, क्यां नै जा, सारा दिन यो डुड्डू ए पूरा ना होंदा इसका तो। रसोई में बड़्या था तू? बड़्या था, क्या हो गया? फेर इस अक्कल नहीं फूक दे रे, 1.5 किलो पक्का दूध था, खिंडा दिया इस बिल्ली नै। अरे दूध की के बात हुई, और ले आवांगे, खिंडा दिया तो खिंडा दिया, सिर पे क्यों चढ़ दिया है? एक काम कर तो, तेल छिड़क के इस घर कै आग ला दे, जब नाश होगा सही तरियां। बस स्याणी, मैं तो हलीमी खींच खींच के छिक लिया, लेकिन तेरा छो नहीं डटदा। तो गलती पे गलती करेगा, छो नै किस तरह डाटूंगी? तेरी तो जरा सी लागै कहण में, नुकसान पे नुकसान होण लाग रहा घर में। ओ स्याणी, मान जा, तेरा आगै हाथ जोड़ूं, पां पकड़ूं तेरे। रहण दे, ये डोंडरे मेरे आगै ना करै। तो मैं क्या करूं? मेरा दिमाग खराब कर दे है, 24 घंटे घर नै कुत्ता बिल्ली आली राखै है। ऊंची आवाज में मत बोल मेरे आगै, बता दी तेरे तै। अरे चुप होगी के नहीं? मारने, रुक क्यां तै गया? नू मत सोचिए सुन्नी हूँ, मेरा भी घर बार है। गिंड ही बंधवा दूंगी तेरी। इब करे मेरी माँ तोर फोन। कर दे जा। सर पर चढ़ दाव है। बेकार का झोटा बांध लिया। ओ हो हो हो, आज यो कड़ै तै चांद लिकड़ रह्या है। मोटरसाइकिल आवै तन्नै चलाणी, जो साफ करण लाग रह्या? मन्नै तो आंधी दिख गई थी अर मन्नै और किमे कोनी दिख्या। मैं इस्से का कपड़ा मारण लग गया। माँ फेर रोले करेगी, किमे कोनी करदा। इतना डर लागण लाग्या तन्नै मेरे तै? कदे का। अच्छा, ये मजाक छोड़ और मेरी बात सुन। हाँ। मधु का फोन आया था और रोवै थी, वो बिटोड़ा नै दुखी कर राखी सै वा, संभाल जाके छोरी नै। मैं के आग संभालूंगा, बजरंग नै भेजूंगा। बजरंग नै के टाइम सै, क्यों छोरा का काम थकावै सै? तू खाली ए नहीं पड़्या सै, जाया छोरी कै। अरे छोरी कै बाप जांदा अच्छा कोनी लाग्या करै, समझ किमे। तू कोनी जा छोरी कै, मैं जांगी, देख ली तेरी बाट। तन्नै तो बिगाड़ राखी छोरी, घणी मेर ना लिया कर उसकी, बटेऊ ठीक सै अपणा। तन्नै ठीक लागै सै वो, छोरी डडावै थी जमा कसूती फोन पै। अपणी की तो मेर ले कोनी, बटेऊ की मात ले सै। तू के किसे नै ऊपर आण दे है? भेज दूंगा बजरंग नै, आ जाण दे सांझ नै। देखूंगी, बजरंग भी आ जाएगा शाम नै, और जो छोरी कै ना गए ना कोई सा भी, मैं देखूंगी तमनै। ओ चले जांगे। माँ, माँ ए। मधु, न्यू क्यूकर है? भाभी, माँ कित है? माँ तो बाड़ में जा रही है। ले तो मैं एक बार जा के आऊँ माँ धोरै। फिर चाह तो पी लो, बैठ जाओ। एक बार जा आऊँ, फिर पीऊँगी। माँ। ए, मधु, आ गई बेटी? क्या बात है? हाँ? रो क्यां तै है? माँ, मन्नै थारे धोरै फोन करया था, थम आए क्यां तै कोनी? ए बेटी, तेरे बाबू तै कही थी, अर तेरा भाई आवै नहीं बजरंग, उसनै भेजूं। अरे ब्याह दी तो के कती सुन्नी छोड़ दी तमनै? मरूं जीऊं, किमे फर्क ना पड़ता थारै? हाँ बेटी, फर्क क्यां तै कोन्या पड़ता, मन्नै फोन पर बात ना करी थी। आगी मैं तो, मैं कोन जाऊँ इब उल्टी। के बात बेटी? बिना बात का कलेश राखै 24 घंटे मेरी गेल, इब तो मारण भी लाग गया। अच्छा, हाथ ठाया उसनै, उसकी इतनी हिम्मत होगी, उसका मोर नहीं बणाया तो मन्नै भी पिंकी कौण कहेगा? माँ, थम ए किसे दिन के होंदे तो के उसकी इतनी हिम्मत होंदी? ए बेटी, उ तेरे बाप नै रो ले, कही थी मन्नै, छोरी नै संभाल ले, रोवै थी फोन पै। वो ए क्या कर्म का हो, तो मेरी बेटी ने दुखे कोनी होवे ने। चल घरां। मन्ने बता दी, मैं कोनी जाऊँ इब उल्टी। चल बेटी, घरां बात करांगे, चल तू एक बार। आ जा। मार तेरा बाप का छाती में टक्कर। के बात है, तू क्यूँ आ गई? क्यों बाबू, इब मैं अपनी मर्जी तै आ भी नहीं सकती? थम तो संभालो ना, थारे बारे में तो चाहे मैं मर जाऊं। ए बेटी, किसी बात करे है? काल बजरंग ने भेजूं अर तू आज आ गई। उड़ै बाबू, 1 मिनट भी सांस लेणा मुश्किल हो रहा है और थम दिनां पै टालण लाग रहे हो बातां ने। ये क्यां ने संभालेंगे बेबे, इन्हें तो धक्का देण का मतलब था। मधु। हाँ भाई। आ गई? आ गई। तो भूंडा मुंह राखे बेबे, कुआं ए मिल्या तेरे तो। भाई, उड़ै मैं जिस हाल में रहूं हूँ ना, वो मन्ने ही बेरा है। ए मधु, मैं आऊँ अर। अरे रहण दे, घणा स्याणा ना बणे बेटा, तन्ने टाइम भी सै के छोरी का जाण का? के माँ, तू भी गेली पड़ी रह है। गेला पड़ूं ना के करूं, या छोरी आपे आगी बैग ठा के। फिर क्यों आई, इसी गलती है? अच्छा, इसने मार के गेर दे, थम ना जाइयो। नू कौन मार देगा माँ? बूझ ले नै इसने ही। बूझ रखे तो माँ, इतनी मेर ना लिया करे। मैं भी मेर ना लूं और थम भी ना जाओ इसके, तो इसने आड़ै फांसी लटका दे। देख, कोडड़ बात करण लागी माँ तू भी। बात करूं ना के करूं, एक यो खड़ा मूसी सा मुंह आला। हैं? मन्ने के कर दिया? तन्ने तो नाश करे छोरी का, आधी भी ना रह रही या। रुक जा माँ। मधु, तेरा घर तन्ने बसाणा है, ठीक सै ना? तो अरे, तू इसी इसी मीठी बात लगाण लाग रहा है इसका गेला, हैं? कदे संभाला सै जाके? तू चुप हो जा माँ, तन्ने तो नाश करा के इसके घर का, मेर ली जागी इसकी। मेर लियो क्यों कोनी? डट जा एक बार। मधु, तू समझ ले, दो तो लोग लुगाई हो थम, के काम है थारे? भाई, वो मेरी कोनी सुणता किमे भी बात, अपनी चलाई जा सारी हाण। फिर तू सुण ले उसकी, तेरी नहीं सुणता तो। बिना बात की कलह मेरे पे कोनी सहन होंदी। अच्छा, तेरे के ढाल गुलाम बण कर रह वो। माँ, तू रहण दे। अरे कोनी वो इसा बटेऊ। तू बोला ना बस। बोला ना बस। धणी बेरा में काला छीणी हो भी जाग रहे। अच्छा, मेरे मुंह का टेप ला दे बाप बेटा। इब तो मारपीट पे भी आ गया वो, के मार सही जाऊं उसकी। फिर मधु, किमे न किमे तो बात हुई होगी, न्यू मार दे के उसका दिमाग फिर रहा है। बस भाभी, तू घणी मत बोले, के जबान ने चर चर चलाण लाग रही है। और सारे मेरे भाई बरगे भले कोनी, जो लुगाई के गुलाम बन कर रह ज्यां। फिर मधु, या तो कोई बड़ी बात कोनी, एक जणा ने नीची खेंचणी भी पड़ जाया करे। तू रहण दे, घणा ज्ञान ना दे। ए बेटी, तू चुप रह। इन्हें सारा ने तेरा में खोट दिखा सै। वो बटेऊ ने के मना कर दे ये, और सारा ने एका बणा रख्या इन्ने। जा आऊंगा माँ, ठीक सै। अरे इन्हें किमे चा पाणी प्या दे। माँ, ये किमे ना कहंदे, जब वो इतना सर पर चढ़ गया। ये भले हों तो सारे काम ना हो जावें, सैं तो कोना काम के ये। क्या देखा मेरा कहना? एक मारूंगी मुंह पे, ले कहना, लुगाई का गुलाम है। मधु, ए मधु। हाँ, के हो गया? ल्या के ना दे तो तू मुंह मोटा कर ले, अर वे चाउमीन बर्गर खा के बेड के नीचे सरका दिए, कूड़ा तो बाहर गेर सके है। तो तू गेर ले भाभी, तेरे क्या हाथ टूट रहे हैं? आए गेरण ने मेरे के जोर पड़ा है, तू जिब्बे कह दे अर बेड के नीचे सरकाए, पाछे बास मारण लाग रहे हैं, देख। हाय, किमे शर्म लिहाज सै के ना तेरे, या छोरी सुहांदी कोना तने, तू गेर देंदी ठा के, तो टूट जांदे तेरे। सुहाण ने माँ इसा मन्ने के कह दिया? घणी सूधी बण के ना दिखावा, और मेरी छोरी ढूंढ के चाहे आग लगा दो, तन्ने कोई मतलब नहीं सै। बोल नहीं जागी मेरी छोरी ने। माँ न्यू कहण लाग रही, मेरी के किमे लागदी कोनी। तेरी लागै तलाकणे। आई सै उस दिन की खसिया फोड़ रही सै छोरी का गेला। अरे इसे झोटा बरगा मुंह ने। बेशकली। चले। के बात है, सवेरे पहली बैठी, किमे काम कुम कोनी के? मैं तो ठीक बैठी सूं, फिर इस मधु का समाधान कर दे किमे। के हो गया समाधान करण ने? सारा दिन चिरी मिरी राखे है, बोलदे खाण ना आवे है। एक बात तो रजनी, बड्डे स्याणा की बातां में कुछ तो सच्चाई है। नू कहा करां, दो लुगाई किसी इकट्ठी हो जाओ, मिल के रह नहीं सकती। दो चार दिन आई है, चली जागी, क्यों रोणा गेरै था उस पर? पहले दुखी है बेचारी। स्याणा, मेरी बात सुण, मैं कोई रोणा कोनी गेरदी, अर ना मन्ने मधु भूंडी लागदी। फिर आगे ते मीठी बोले जिबे तो मीठा बोल्या जागा। कदे कदे मीठा मजबूरी में भी बोलना पड़ जा है। मधु जी किम्मे कही जाओ, रजनी तू कमी में ना आइए। ठीक सै, मन्ने तो क्या न बोलणा है, टाल कर दूंगी। कित चाली बे? रोटी कोनी खाणी? राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ जा। रजनी है, ए मधु, पाणी लाइए। और बेटा, ठीक सै? मैं तो ठीक सूं जी, थम सारे ठीक सो? जड़ा थम ठीक रहोगे ना बेटा, हम तो उड़े ठीक रहोगे। जी, मैं तो किमे कहंदा ही कोनी, और छोटी मोटी तू तू मैं मैं तो घर में हो ही जाया करे। के करण आ गया उरे? ठीक बोल छोरी, के बोला है? गलत के बोली हूँ भाई, जिसे इसके लक्षण हैं, उसे बोली हूँ। मधु, इस जबान का ए रोला है सारा, या ए घोड़े पै चढ़ा दे है अर या ए मिट्टी मिला दे है। हाँ, जबान तो इसे की चालै सै, तेरा के किमे चालै सै, ना तेरे हाथ चालदे। तेरा यो ए काम है के बात नै बिगाड़्या नी करै? तन्नै तो बात बिगड़दी ए लागेगी। इब यो बटेऊ स्यामी बैठा सै, इन्नै कोन्या कहंदा तू, छोरी तोड़ के भेज दी घरां। ए माँ, क्यों बात नै बढ़ाण लाग रही है? मन्नै इसकै हाथ भी लाया हो ना, तो नेम बरगी बात सै। माँ, पाछली बात नै पाछै जाण द्यो। इब इसनै घाल द्यो। भाई, एक तलाक तै मैं कोनी जाऊं। अर यो पायां पड़ के मेरे तै माफी मांगेगा, जब जांगी। आए मधु, के कहण लाग रही, तन्नै शर्म कोनी आंदी? यो माफी मांगेगा तेरे पैरां में पड़ के? गलती तो यो करै और इसकी माँ का लोग मांगेगा माफी। आए, तू आड़ै इतनी बोलण लाग रही, ओड़ै के टिकण देंदी होगी? हाँ, और मेरे ले ले इसकी, थमने लोग लुगाई नै बुलाया होगा फोन करके। छोरी, तू रह जा, चुप हो जा। देख ले माँ, मेरी दो रोटी भी भारी होगी आज। तू इतना क्यों बोलै सै भाई? यो घूना बैठा, मुद्दी गुद्दी करे, शर्म कोनी आंदी? ये माफी मांग ली इसने। मेरी गलती ए कोनी तो मैं क्यां की माफी मांगूं? जब गलती ना दिखी तन्नै, या छोरी बैग ठा के मेरे घर ना आई थी। या तो चौथे दिन बैग ठा के आ जा है, बता मैं के करूं? अच्छा, इसने घर कोनी बसाणा, तू हो सै घर का बसाऊ। चुप भी होगी? हमने चुप कर दे, इसने भेज दे आड़े तै, ठा दे, भली चाहो सै तो इसकी। इसने राख ले के आड़ै, जिंदगी भर नुए पार पड़ जाएगी के? तो भाई एक काम करो, सारे मिलके इस छोरी कै घेटी में गूठा दे द्यो, कटेगी रांद इसकी। आप क्यों बोलण लाग रहे हो? यो सारा भांडा आपके ऊपर फूटेगा। तो और के करूं मैं? बसाणा कोनी के इनका, नुए रहेंगे आड़ै। तन्नै बुलाया था बजरंग, के बेइज्जती कराण आया था के? देख्या माँ, इन्हें लोग लुगाई करामात सै। बेटी, ये तो सै काली जाल है, इन्हें इंद्रजाल बणा राख्या सै यो। माँ, तू के सोचै, मन्नै मधु आच्छी कोनी लागदी? मन्नै जान तै ही प्यारी है या। अरे रहण दे नै मीठी बिजली, इसा तू बाणना चाहवै ना, तो इसनै बुलावै ना अर फोन करके। ऋषि। जा, जा कालिया मुराड़। माँ, घर तो बसाणा ही पड़ेगा। हाँ, तू बसा ले जाके उसकै गेले, ओळै के घेसळे गेले। मेरी छोरी ना जा। सोच तो लिया कर। तो मेरी छोरी ना जा इसकै। फिर किसकै भेजेगी? मेरे घर में राखूंगी अर कमा के खुआऊंगी। थारे टूट गए ना बाप बेटे के, कोई जरूरत ना मेरी छोरी ती किमे कहण की। चाले। मैं देखूंगा कै एक दिन रखेगी तू इसने। धरया रह निचला मंडा साले, शर्म तो तेरै कोन्या। तन्नै बाबू इतने साल मेरी माँ गेल काढ़े क्यूकर दिए, मेरे तो या समझ में कोनी आंदी। भाई मन्नै बेरा क्यूकर काढ़े हैं, इन बातां नै तो छोड़, यो छोरी आला समाधान घाल। बाबू, समाधान लिकड़ तो गया था, या मेरी माँ को मानी नै, ना मन्नै तो बुला लिया था। भाई मानदी मेरी भी कोनी, तू ए समझा सकै इसनै भी। ठीक सै बाबू। मधु, चल बाड़ में चालांगे, बिटोड़ा टेकणा है। मेरे पै कोनी धरवाया जा, अर ना मेरे पै घाम में खड़्या होया जा। क्यों कोनी धरवाया जा? तू खांदी कोनी? फेर खाऊं हूं तो, के तेरे आगे का खाऊं हूं? तो एकली मैं बिटोड़ा क्यूकर धरूंगी? ऊपर जचाऊंगी कि नीचे तै पकड़ाऊंगी? मन्नै ना बेरा, मेरा दिमाग ना खराब करै, चाहे क्यूकरे अपणे बिटोड़े नै जचा तू। तू सारा दिन फोन में लागी रह, जिब दिमाग खराब ना हो तेरा? मेरा फोन मैं देखण आली, तू मन्नै देख देख के क्यां तै बळ्या करै? कोई ना बळदा तन्नै देख के, फेर थोड़ा बहुत काम भी करवा लिया कर। यो तो संदक दिखै है, बळै अक ना बळदी। रहण दे, दिखै तन्नै। मैं धरवाऊंगी इसका बिटोड़ा। भाई, इब की बार जब भिवानी तै आवै ना, तो मेरे खातर एक सल्फास की गोली ले आइए। खा के मर जांगी, थारा पैंडा छूट जाएगा, फेर सुथरी तरियां रह लियो थम। तो ए मधु, सारी हाण नू क्यों बात करया करै बेबे? भाई, सही ए बात करूँ हूँ। भाभी 24 घंटे गैल पड़ी रह मेरै, के मेरा हिस्सा कोनी इस घर में, अक मेरे माँ बाप कोनी? बेबे, सब किमे तेरा है, अर हम भी तेरे तै दूर कोनी। रजनी! इस तै कहण का कोई फायदा कोनी भाई, नकटी हो री है या तो। के कहो थे? के कहूँ था, तेरे ती कै बर कह लियो, तू मानै कोनी। मन्नै के कर दिया इसा? और के करेगी? ना कहा कर तू इसनै काम की यार। तो घरां ठाली बैठी रह, थोड़ा बहुत तो काम करवा ही सकै है। देख कितनी झूठ बोलै है, इतना तो मैं करूँ हूँ काम। तो फिर 24 घंटे रामायण क्यों राख्या करो थाम? ठीक सै भाई, आज मेरी वजह तै रामायण होगी ना इस घर में। पहला तो कदे थारी लड़ाई होई ए कोनी, कहा सुणी होई ए कोनी। मैं हूँ नाश की जड़, मन्नै गलत जन्म ले लिया इस घर में। इसी तो किमे बात कोनी मधु। बात ऊं भी किमे कोनी थी, बिटोड़ा टेक। तू तो बोलै ही ना बस। चल उन्नै, बकवास करै। मरे जाऊं मैं तो। क्यों मर जाएगी बेबे? भूंडा मुंह ना करै। चल। ना उठी सै, बता। रजनी। हाँ माँ। के बात बेटा, उठी ना सै आज, सारा काम पड़्या सै। माँ, हरकत सी हो रही थी। हरकत? के बात बेटी, बुखार बुखूर तो ना सै? ना माँ, बुखार कोनी, सारी रात का जी मिचलावै है अर उल्टी पड़दी कोनी। हाँ बेटी, किमे दिन दिन तो ना चढ़ रहे सै, बता दे मन्नै, मेरे तै के शर्मावै सै। माँ, 20 दिन ऊपर हो रहे। अच्छा ए मेरी बेटी, या तो बहुत खुशी की बात सै। अर तू एक काम कर, आराम कर ले, काम तो मैं आपे कर ल्यूंगी, काम की जरूरत ना तन्नै करण की भी। ठीक सै। ठीक सै बेटी, लेट जा। बहुत बढ़िया खुशखबरी दी मेरी बेटी नै मेरे ती तो। मालिक नै इतने दिन में सुणी, लेट जा बेटी। अरे तेरा ध्यान राख्या कर। किमे खाओ पियोगी के? ना माँ। मधु। हाँ बाबू। कित गई थी सवेरे की इब आई है तू? वा मेरी सहेली आ रही थी, स्कूल धोरै घर नहीं है जिनका, उस तै फेटण चली गई। इतनी दूर चली गई तू? हाँ बेटी। हाँ माँ। हांडै आई हो तो दो चार रोटी पो दे, वो भाई जागा। भाभी के करै है, वा बणा लेगी। ए बेटा, उसकी आसंग कोन्या, तबीयत खराब हो रही सै। आसंग तो सारी है उसकी माँ, बस मेरे गैल जिद्दी ला रही है वा। ए बेटी, बहस की बात कोन्या, तू बुआ बणन आली सै। सच्ची है? हाँ। या तो खुशी की बात सै। और जब तक हुई छोरी नै एक आधा काम करवा लिया कर बेटी, गेल्यां लाग के। फिर काम वा कर लेगी, वा के देश तै न्यारा जामैगी बाळक। हाँ ए मधु, तू तो सच्चे बावळी सै बेटी, खामखा मेर ली हूँ मैं तो तेरी। ए तू मेरा तो कह्या मान ले। ठीक सै माँ, मान ली तेरी, बणाऊँ रोटी। गुस्सा नाक पै रही जा छोरी कै। के करां? आड़ै किस तरह आज? कित गए सारे? माँ अर मधु बाड़ में गए, गोबर थाप के आवैगी अर छानी गेर के आवैगी। अच्छा, तू कोन गई? ना माँ, नाट के गई है, मन्नै काम कोनी करणा। माँ क्यां तै नाटगी बैरण आज? आप कोनी समझो इन बातां नै। इसा के जादू मार दिया तन्नै? मन्नै तो किमे जादू कोनी मारया, जादू तो घर में आण आळा है। जिब आपनै भी हांडैगा ना पाछै पाछै पापा पापा कहंदा, आप भी भाज भाज के आगै आगै काम करोगे। के कही? सही कहूँ। सही कहो है। एक बात तेरा नू काम तै पांडा छूटै तो आई साल बाळक जामैगी तै तो। चाहे ना। मरणा है मन्नै। अच्छा, मर जा यार बाळक जामण तै। एक जाम के देख ले। ओ ना बाबा, मेरे बस की बात कोन्या। क्यों, क्या हो गया? तो चाय घूंट बणावै अक मैं बणा के ल्याऊं? ना ले, चा तो मैं बणा ल्या दूंगी। ए माँ। हाँ। आज तो कती गोड्डे टूट गए मेरे तो। हाँ बेटी, काम कई दिन में करया सै ना, ज्यां तै लागै सै। अच्छा, मैं काम ए कोनी करदी के माँ? बेटा, तू न्यू सिर पै क्यों चढ़्या करै सै? मैं तो राजी बोलूं सूं। राजी बोलूं सूं। दादी के बणैगी? तू तो जम्मा ए पलटी मारगी। मैं तो किमे पलटी ना मार दी बेटी। अरे इसा के करवा लिया तेरे पै मन्नै? रजनी है, ए रजनी। के कहती माँ? ए बेटा, के कहूँ थी, गर्मी हो रही सै घणी करड़ी, अर थोड़ा नींबू का पाणी बणा दे। बणाऊँ। अर पाणी पूणी तू भी पी लिया करै, अर जी करै वो ही खा ले। ठीक सै माँ। ठंडा ल्या दूं माँ? रहण दे बेटा, ल्याण की चीज ल्याया करै, फालतू के अड़ंगे ल्याण की कोई जरूरत ना सै। अरे या बहू म्हारे ती तो बतावै कोनी, शर्मावै सै, किमे खाण पीण का ल्याया कर बेटा इस खातर। ल्या दूंगा माँ। तेरे के हो गया मधु, नू क्यां तै लखावै है? देखूं हूँ, थमनै तो वाए वा दिखै है, मैं तो दिखदी ए कोनी। बेरा नी बेटा, 24 घंटे नाक पै गुस्सा धरया रहै इसका तो, मारण झोटै ज्यूं होई रहेगी। चाले। हट ले। तू कित जा था इबे? मैं कित जाऊं था, इसका मधु का को बेरा पाटदा ना। अरे बेरा ना किसे दिमाग की सै या तो, समझ में ना आ रहा मेरे इसका दिमाग। दुकान कानी जाऊं। ठीक सै, ल्या दिए बेटा, मन्नै जो बताई सै। ल्या दूंगा।